ई मांदरो पद्दा नू नंग्है चाला आयो गही आशीर्वाद ती मइय्याँ गे उपास पियास चिचकी रहचा। शायद चाला आयो गे नंगन जुटाबअना खतरी ओन्टे डहरे कमचकी रहचा। मइय्याँ गही माध्यम ती नंगन इसन होरमारिन मांदरो पद्दन ता सुंदर धरती नू होरमारिन ओन्दरा खतरी, ओन्टे पटरी नू ओक्ता खतरी, इन्ना आयो गही रास्ता तिंकन ती नाम इसन जुटरा उंकत, औंगे होरमारिन इसन जेतना भी नम्है कोड़ा कोड़न ती, पद्दा पद्दन ती, टोला टोलन ती बरचका एंग्है धरम आयोगर, धरम बाबागर और जेतना भी धरम गही नलख ननू होरमा छोटे कोहा आयंग बंग और एंग्है भाई बहिन, एंग्है संगे बरचका राजेंद्र भगत और नंग्है धरम बाबा, धरम अगुवा चितरंजन दा और एंग्है तमाम इसन जेतना भी एंगन ती कोहा होरमा दादा बगारिन एंग्है सौंसे जियन ती दव बागदन, जय धर्मेस नंदन, जोहार नंदन। सचमुच नू एन्ने एरा गे ख़क्खरी तो गर्व महसूस मनी, जिया नू फक्र मनी कि एन कुँड़ुख़ समाज नू पैदा मंजकन। एंग्है कुँड़ुख़ समाज लेखा ईमानदार बा, चाहे दान पत्र नन्ना गे बा, चाहे दूसरर खतरी चीखना ओलखना बा, नंग्है कुँड़ुख़ समाज नू, नम्है मझी नू रई, दूसरा समाज नू एकसन हूँ मल्ला। से ले जिया भितरे ती जब समाजन सोचोय, अपन धरमन सोचोय, चाला आयो गही बारे नू सोचोय, तो जिया उली। लेकिन इन्ना दुर्भाग्य ही दुनिया एन्ने मना लगी नमा गे, कुँड़ुख़ समाज नू इवंदा व्यवस्था रई, इवंदा अच्छा नेग चार रई, और इवंदा बढ़िया नम्है गीत और गोविंद चाला आयो गही आशीर्वाद ही कि नाम इन्ना होरमर, होरमर ती दव गिनती नू बरदत, लेकिन ई मझी ती नमन इन्ना आगे बढ़ाबआ पोल्ला लगनर और नाम आगे बढ़ाबआ पोल्ला लगनर। तो इदी गही कारण एन्दरा हिके, नाम एन्देरगे आगे मा का लगदत, नम्है धरम एन्देरगे मा परदा लगी। कहते कहते फिर मझी रास्ता ती वापस किर्री काली। इदी गही कारण एन्दरा हिके, इदी गही एम खोज नन्ना गही प्रयास नंजकम। तो एमा गे जिया नू लगिया कि नम्है धरम बहुत सुंदर रई, लेकिन नाम अपन धरमन मा मानदत। चाला आयो गुसन मा गोहरारदत, अपन बापासिन बाप मा बअदत और दूसरर मइय्याँ भरोसा नन्दत, दूसरर गही चीज नू आशा उइदत। एन्ने चलते नम्है समाज मा परदा लगी, नम्है समाज आगे मा का लगी। बहुत तकलीफ की बात हिके। नम्है समाज नू एक से एक धरम अगुवा बरचर, धरम बाबा बगर बरचर, और बरोर रअनर और भी बरोर, लेकिन ई समाजन ओहरे एंग्है बढ़िया समाज और ई समाजन सही जगह नू होआ पोल्ला लगनर। ई समाज दिम, ई आदिवासी, ई कुँड़ुख़ भइयोर दिम नेता बननर, अगुवाई ननर, देश चलाबओन, राजी चलाबओन, पद्दन चलाबओन, समाजन चलाबओन, ख़ोंड़हन चलाबओन, एन्ने सोचनर, लेकिन अंधरा मन्नर कानर। नमन एकजुट नन्नर, नम्है एकजुटता गही आर गलत फायदा उठाबअनर, इदी गने नमा गे बछरना गही जरूरत रई। औंगे इन्ना नम्है पुरखर गही चिच्चका व्यवस्था, नम्है पुरखर गही चिच्चका डहरे, एकासे राजी चलाबाचका रहचर, एकासे आर दव लेखा तंग्है समाजन सजाबअर की रहचर, उइकर रहचर, अन्ने प्रयास नन्ना गही एम कोशिश नना लगदम। और इन्ना नम्है पड़हा व्यवस्था एन्दरा हिके, पड़हा नू शक्ति एन्दरा हिके, अरका केरकत, कुँड़ुख़र एकसन ती बचरते बचरते इन्ना गूटी बचरआ लगदत, इदी गही खोज ननकत, तो एंगा गे पता चलरा कि नम्है पुरखर गही चिचका पड़हा व्यवस्था, नाम एबसका चिचकत, नाम धरम करम नू ध्यान मा चिदत, इन्ना नम्है मझी नू एरा नम्है धरम बाबा, जैसे कि चितरंजन दादस इन्ना बरचस, इवंदा उल्ला परिवार खतरी, देश खतरी, राइज खतरी सेवा नंजस, बॉर्डर नू रहचस, देश दुनिया कुड़ियस, लेकिन आस गही जिया चिंता ई समाज गही मझी नू रहचा। औंगे आस बरते बरते समाज चेतना गही प्रयास नंजस। तो एन दादासिन बहुत बहुत शुक्रगुजार, धन्यवाद चिओन कि अगर होरमर गही सोच एन्ने पैदा मनो, कुँड़ुख़र गही जिया ती अगर एन्ने सोच उरखो, तो नम्है बिल्ली जिंदगी नू कभी मा तेबरो। इन्ना एंग्है नलखन एरर की नम्है राजेंद्र भगतस एंग्है मनी तरा इजिचका रअदस, ईस गही ओन साल मंजा रिटायर बरचका, एकसन होय धर्म गही प्रति, समाज गही प्रति, तो परिवार मा सोचार की आस नम्है समाज खतरी चला बरदस, आस गही भी जिया उली समाजन बचाबअना रई, समाज गने एंगा रअना रई, एन्ने लेखा से ले आस गे भी बहुत बहुत धन्यवाद कि समाज नू बेड़ा चिआ लगदस। अक्कुन एंगा गे अख़ना रई कि नम्है पड़हा गही शक्ति एन्दरा रहचा, नम्है पड़हा गही व्यवस्था नू, शासन नू, एरर की इन्ना देश और दुनिया राजी चलाबआ लगनर, जे केंद्र सरकार और राज्य सरकार बअनर, ई नमन 1947 नू धोखा चिच्चर, आर बाचर कि इन्ना निम्है देश आजाद मंजा, लेकिन नेका गे आजाद मंजा, कुँड़ुख़र गे कि खटवर गे, इदिन मा तेंगियर, बाचर खाली भारत देश आजाद मंजा केरा और नम्है पुरखर लड़ाई लड़चर जल जंगल जमीन खतरी और आर सोचर कि एंग्है ख़द्द ख़र्रारिन एन बछाबाचकन, अक्कु एम आजाद मंजकम, एंग्है ख़द्द ख़र्रर आजाद मंजर, एन्ने सोचर, लेकिन मला, नमा गे एन्ने धोखा मंजा। 1947 की बाद नू, 1951 ईस्वी नू चुनाव मंजा और आ इन्ना बआ लगनर, एंग्है सरकार, एंग्है राजी, एंग्है हुरमी, एन्ने आरर अपन अपन पूंजी बग्गे नन्ना खतरी नमन धोखा चिआ लगनर। लेकिन एन मेना चाहदन, एन बआ चाहदन कि 1947 ती पहले चुनाव मा मना लिया, तो क्या नम्है राजी मा तर्रा? नम्है कुँड़ुख़र गही राजी मा रहचा क्या? रहचा। ई आदिवासी आदिम काल ती वास ननू आदिवासी दिम ई भारत देश गही मालिक हिकनर। नाम मालिक हिकदत, लेकिन इन्ना नंगन होरमर जोंख़ कमार कुइया लगनर। कारण एन्दरा हिके, नम्है लेखा धरम अगुवा, नेता, एन्ने आलर गही दिम कारण हिके कि नम्है समाजन पूरा जोंख़ चिआ लगनर। आधार बीजेपी नू काला लगनर, आधार कांग्रेस नू काला लगनर, एन्ने 4400 पार्टी संगठन कमचका रअनर और नम्है कुँड़ुख़ारिन सिरिफ कुँड़ुख़ारिन खटना गही काम नंजर। नम्है कुँड़ुख़ भइयोर जहाँ भी एकसन भी रआलियर, कबीला नू रआलियर, एकासे नाम इन्ना एकासे जुटाबाचकी रई चाला आयो, इन्ना नाम ओन्टे पटरी नू जुटुरकर, एन्ने नम्है पुरखर ओन्टे गुसन नू कबीला कबीला नू भावरो लेखा रआलियर। आ भावरो गने लड़ा गे नेकर हूँ शक्ति मा रहचा, से ले आ भावरो पुतनी तीनी कमआ गे प्रयास नंजर और पार्टी कमचर। एकासे पुतनी तीनी आधा ती पुटु झुंड नुक्की, खोखड़ो झुंड नुक्की, तितली बल्ले नुक्की, तनी तनी छोटे मोटे छतना कमार की काम ने गुजर बसर ननी, और अइय्या रअसी मंजा, तो नम्है ओन्टे ख़द्दस हूँ मइल चदस, और थपड़ार की अदिन धसार की, लता फुदगार की मोख़दस। लेकिन एन्देरगे फायदा एन्नेम नम्है नेतर नंजर नमन। भावरो गने दुनिया के डर मनी, नाम भावरो हिकदत, इन्ना भी अगर भावरो बंचकत केरकत, तो भावरो नीकिम ठुलना की हिम्मत नन्नर, मा नन्नर। अख़नर कि भावरो टच ननोय, उतगर की गोट्टा नू लोला तोचो। लार की ठीक ननोर चोर, ईर पसार की ठीक ननोर चोर। कुँड़ुख़ राजी, कुँड़ुख़ारिन छेड़ा अम्बा। आदिवासीरिन अम्बा छेड़ा, इकला आदिवासी कयारर केरर, खिसरर केरर, अउला ईर गुसन तोप और बम मल्ला, लेकिन ईर गुसन टोंगे रई, मस्सा टोंगे, आ ढेल मुगरा गने छेछार की पिटोर चोर, एन्ने डर रहचा। लेकिन इन्ना नम्है मझी नू ई नेता पैदा मनर की समाजन खाली गोलमाल ननर की बीसना गही काम नंजर। अक्कु नमा गे समझरना गही प्रयास रई, समझरना गही कोशिश नन्ना रई। एन हूँ नौकरी चाकरी नू रहचकन, लेकिन समाज गने बचपन ती रअदन, जिया एंग्है समाज खतरी समर्पित रई, से ले नौकरी नू अम्बर की आधा समय नू इन्ना रिजाइन टिजाइन चिअर की समाज गही मझी नू रअदन। भर उमर कुद्दम, माखा मरी बेगर ओना भूखा दरदन, पता मल चलरई का मरी बिज्जिया। धर्मेसिन याद नन्दन, चाला आयोन याद नन्दन, एंगा गे हुरमी पूरा मना लगी। इन्ना निम्है समाज नू मना गे, नम्है मझी नू इतरार की कत्था उइया उंगा लगदन, तो ई चाला आयो गही आशीर्वाद हिके। नम्है पहला पहचान हिकदत नाम आदिवासी ईमानदार। नम्है पुरखर गही व्यवस्था जे नंजका रई, एका समाज नू मल्ला। नम्है पुरखर गुसन पैसा कौड़ी, बैंक बैलेंस मा रहचा। से ले नम्है पुरखर नमा गे उक्का गे, इजा गे, नम्है जतरा सेंदरा लगाबआ गे, नम्है हुरमी पद्दा पद्दा नू भुइँयारी महतोय, भुइँयारी पहनाय, डाली कतारी, दरहा दिसबाली, जोंख टोंका, एन्ने लेखा लेखा हल्ले उखड़ी इकट्ठा ननर की 5 से 10 एकड़ से 15 एकड़ हुरमी पद्दा नू उइका रई। लेकिन एन इन्ना बआ चाहोन कि समाज अगुवा, एन्देरकसन एकासे अगुवा नर, जे इन्ना सही जगह नू कल्ला नर होअर नम्है समाजन, जब एका समाज नू हूँ नम्है लेखा व्यवस्था मल्ला, नम्है समाज नू 15-15 एकड़ जमीन रई, जे सर्विस लैंड बअदत, जे पहान पुजारर गे पैसा मा चिदत, नंग्है महतो मुड़र गे पैसा मा चिदत, पद्दन चलाबआ खतरी आर गे एकड़ो एकड़ जमीन चिचका रई, ईद नम्है पूर्वजर गही देन हिके, और अदी गही इन्ना भी 1 रुपया नमा गे मालगुजारी मा चिदत। आ जमीन गही मतलब ई भारत देश गही मालिक नाम हिकदत। अदी गने पहचान मनी कि भारत देश गही मालिक नाम हिकदत। ना बजरंग बली गही नामे नू रई, ना किरसुर गही चर्च गही नामे नू रई, ना मस्जिद गही नामे नू रई, चाला गही टोंका रई, चाला गही नामे नू रई, नमा गे 1 रुपया मल्ला, और चाला नम्है दंग दंग रई। लेकिन ओरे महसूस नन्ना, ओरे शरम नन्ना गही सवाल हिके कि नाम कुँड़ुख़र मइय्याँ अक्कल मा बरआ लगी, नाम जगआ मा लगदत, इवंदा कोहा धरती पूजक, प्राकृतिक पूजक, अक्कुन रअदस आदिवासी संत प्राकृतिक पूजक, एकदम सही चीजन बिद्दी रअदस। ई सही चीज हिके। अन्ने लेखा ने पड़हा मेनकम कि पड़हा गही व्यवस्था नू शक्ति रहचा और पूर्वजर गही पड़हा सरकार हिके, पड़हा कमचका एंग्है पूर्वजर हिके। ई 1951 गही बाद नू सरकार कमचका रअनर और बअनर एंग्है सरकार हिके। आद एन्दरा हूँ मल्ली, आद नमन मा बछाबओ, नमन बछाबओ, तो नंग्है पड़हा बछाबओ, ग्राम सभा बछाबओ, नमन सब प्राकृतिक पूजा बछाबओ, इदी गे अलावा ने मा बछाबओ। अपन से एकासे दिमाग नू बरचा, अन्ने नामे उइया उइया नम्है पुरखर गही कमचका डहरेन ती छोटे छोटे लतरा कमअर की नमन बेड़ाबआ चिआ लगनर, अइय्यन ती नमा गे बचना गही जरूरत रई। बहुत सोचना गही बात रई, बहुत समझना गही बात रई कि नाम आदिवासी एकासे बछरोत, नम्है समाज एकासे परदो। एन ना बआ चाहदन कि नम्है इसन जेतना इन्ना रअदत, अगर जिया नू सोचअर की कालो, एकासे आलर बैंक नू उइया गे पैसा थकनर, अगर जरूरत मनो, तो नम्है धरमन परदा गे, धरम गही प्रति आलर गुसन एकअम से भी बात बअना लगो, एकअम प्रचार नन्ना लगो, लेकिन नमा गे अपन धरमन प्रचार नन्ना गही जरूरत रई, मा नन्नर से ले नमा गे ख़ोख़ा रअदत। नम्है समाज इजिचका का इजिचका मसाल रई। अगर इन्ना क्रिस्तानर नम्है दिम बंचका इकनर, नम्है कुँड़ुख़र दिम इकनर, इन्ना ओ आर टोला टोला एड़पा एड़पा कालर की प्रचार नन्नर, और इन्ना नम्है 23 साल ती धरम चलाबउर, इन्ना गूटी हुरमी पद्दा नू धरम पोल्लर अंड़सा, औंगे नमा गे पिछुआर करदत। अगर नाम इन्ना कसम मोख़ो, एंग्है धरम गे, एंग्है एड़पा पल्ली गे एकासे कमाबअदत, अन्ने एंग्है चाला आयो गे 10 ठो सिस पैदा ननोन, चाला आयो गे 10 ठो एन आस गही देवता पैदा ननोन, चाला आयो गही जन्मचका देवता, अन्ने अगर नाम सोचो, तो जरूर नाम आगे परदोत। तो एन्ने नमा गे सोचना गही जरूरत रई। और एन अन्ने मा बअदन कि भारत देश गही नमा गे मालिक हिकदत। इदी गही प्रूफ रई, 1921 ईस्वी नू होरमर दावा नना लगियर, खटवार, पंडितर, राजपूतर, जमींदारर, साहूकारर, इवंदा ता कि अंग्रेजर भी बआ लगियर कि एम इस्ता मालिक हिकदम, तब खोज मंजा। प्रूफ नना गे खोज मंजा, तो सिंधु घाटी सभ्यता नू खोदाई मंजा। असन ती हड्डी उरखिया और आद चला केरा डीएनए जांच मना गे। एकासे मलेरिया गही जांच 3 दिन नू, 4 दिन नू बरई, अन्नेम अदी गही 3 साल लग्गिया। 1924 नू होरमर यूनाइटेड नेशन, अमेरिका, जे संयुक्त राष्ट्र बअनर, असन ओक्कर की होरमर एरा लगियर कि इन्ना एंग्है रिजल्ट बरना वाला रई, एन ई देश गही मालिक मनोन, ई धरती गही एन मालिक मनोन, और होरमर एकदम अपन अपन ताल कसा लगियर। लेकिन असन बरचा रिपोर्ट तिंगियर 1924 नू पता चलरा केरा कि आदिवासिर गही हड्डी हिके, आदिवासिर गही हड्डी हिके। अदी गने पता चलरा केरा कि भारत देश गही मालिक नाम हिकदत द्राविड़ियन, मतलब नाम जनमचका, सिरजचका, चाला आयो सिरजन नंजका नाम आदिवासी गही भारत देश गही मालिक हिकदत। तो इदिन अख़ना गही जरूरत रई और नमा गे बहुत सारा काम नन्ना रई। आलर चिन्हा सिखरा, सवाल नना सिखरा। रा तो बाबा हिकदस, तो ईस वास्तव में बाबा लायक रअदस का मला। अगर ईस नेता हिकदस, तो हम नेता लायक रअदस का मला। सवाल नन्ना गही जरूरत रई, जवाब नेना गही जरूरत रई। नाम एकासे बअनर अन्नेम पीछे पीछे चला कादत और आर नमन गड्डी नू हूँ तुकुनर, ढोड़हा नू तुकुनर और ओन्टे के नतकरर होले नतकर के संगे संगे लेले कानर। बाकी होरमारिन बेड़ा बअनर चिन्हनर। से ले नमा गे चिन्हना गही जरूरत रई। ग्राम सभा गही मजबूती, ग्राम सभा गही शक्तिन अख़ना गही जरूरत रई। नमा गे इवंदा ग्राम सभा नू शक्ति चिचका रई कि अनुच्छेद 244 गही तहत पाँचवीं अनुसूचित क्षेत्र नू एकसानु आदिवासी गुजर बसर ननर, चाहे आर एकअम से उज्जनर ओक्कनर, तंग्है नेग नियम, नेग दस्तूर ती आर अगर गुजर बसर ननर, तो आर गही स्वशासन मनी। स्वशासन मतलब अपना सरकार, नम्है अपन सरकार रई, अदिन ग्राम सभा बअदत नमा, ग्राम सभा नू शक्ति रई, ग्राम सभा इन्ना मना लगी, लेकिन नमा ठका गे, ग्राम सभा इन्ना हूँ नन्नर, ब्लॉक होआ गे और योजना ओन्दरा की पैसा ठका गे, ग्राम सभा नमा गे अक्कु पद्दा पद्दा नू ग्राम सभा मजबूत नन्ना रई, ग्राम प्रधान, पहान बाबा, धरम बाबा, ईरिन नमा सेवा मल ननोत, तो धरम मल बचरो। नम्है पहान बाबस कभी भी चाला कादस, चाहे एकसानु कादस, नम्है गोट्टे राजी, ई सौंसे राजी ता जिया जंतु ती लेके मन्ने मास, मतलब जितना भी सजीव रई, हुरमी गे, निर्जीव गे भी आस अपन दिमाग ती, अपन बात ती, होरमर खतरी नेदस आशीर्वाद, होरमर खतरी दव लेखा उइके, दव लेखा पोसके, एन्ने बअदस, आस कभी भी मल बअदस कि एंग्है ख़द्द-ख़र्रारिन बढ़िया से पढ़ताय लिखताय, और ई पद्दन ता गोट्टे चौरा एंग्है मन्ना चाही, होरमारिन पिटाई ची, कभी मल बअदस। आस गे इवंदम चिंता रई कि एंग्है समाज रओ, तब एन रओन, समाज डुबरो, तो एन हूँ डुबरोन। लेकिन पहान बाबस गही नम्है इवंदम गलती रई कि तनिक ना नंग्है पुरखर गही झारा लदना परसादी गही रूप नू अदिन तनिक ना ओन चोरोट ओन्ना गही जगह नू 10 चोरोट लदनर चिनर, तले उंखुनर दरा गड़बड़नर कानर। इकला नमा अगर नशा मुक्त मंजकत केरकत, झारन परसादी गही रूप नू हो, अउला होरमर एंग्है लेखा खड़ा मनर की देश दुनिया नू गरजरोत। इन्ना एन झारर की मानोन का, से ले एंग्है इवंदा हिम्मत, इवंदा पावर ख़क्खरई, एंग्है समाज गे लड़ना रई बअर की। लेकिन नाम जब तक नशा मुक्त मल मनोत, परसादी जब तक झारन मल समझरोत, नशा समझरोत, तो नाम मल बछरोत। बहुत तकलीफ लग्गी। एन हूँ एम्बस भी अरखी ओना ले, झारा ओना ले, आस गही जनमचका निमित्तन, लेकिन जिया मोक्का का जिचकन, एंगा गे अरखी, झारा, पान, बीड़ी, सिगरेट, गुटखा, मल्ला ओन्ना, नशा नन्ना रई, तो समाज गही नशा नन्ना रई। एन्ने सोचचकन, और एंगा इन्ना निम्है, नम्है लेखा एन्ने समाज नू कादर, उंखुदन कादर। बआ हेलरदन तो कत्था मल मुंजरी, पढ़चका लिखचका हूँ मलकन, लेकिन एकसन ती बुद्धि बरई, एंगा गे खुद पता मल्ला, लेकिन उम्मीद नन्दन, एंग्है मइय्याँ किय्या हुरमी तरा, चाला आयो एंग्है मइय्याँ रई, आदिम एंगा थोड़ा थोड़ा बाती, एन्ने महसूस नन्दन। तो बहुत सारा और राजर नीम, एंग्है जितना भी गेच्छा गेच्छा ती बरचकादर, धरम ननू, भजन बिनती अइय्यम नमा गे दव लग्गी, बातचीत मनते रओ, और बरओन, और कत्था रई, बहुत सारा बात रई, से ले ज्यादा मा बाते हुए, एन इन्ना एंग्है कुँड़ुख़ समाजन, ई पद्दन ता मुड़ा महतो कहान पुजार, जे पद्दन चलाबअना खतरी, 10 ठो सदस्य मनालियर, आ दसो सदस्यरिन, एन होरमारिन एंग्है तहे दिल ती दव बातन, जोहार नन्दन, जय धर्मेस नन्दन, और संगे संगे इसन जेतना इन्ना रअदत नमा गे धरम बाबस ती लेके आस गही जेतना ख़द्द ख़र्रा और चाला आयो गही सिरजचका ख़द्द ख़र्रा होरमारिन एंग्है जोती जय धर्मेस। चाला आयो गही आशीर्वाद ती इन्ना 21 दिन गही सोचना गही शक्ति मल्ला, समझना गही भी शक्ति मल्ला, लेकिन चाला आयो ही दव डहरे एरा खतरी उपास किया चिचकी चा नंदनी उराँव और चांदनी उराँव और अच्छा गलती मंजा चाला आयो, चंद्रमुनी उराँव नामे हिके, ईर गे दव डहरे चिके और ईरिन दव लेखा उइके, पढ़ता लिखता की IAS, IPS, इन्द्रा ती पढ़के लेकिन समाज नू फिर किरदार कौन के, इन्ना बाकी जय धर्मेस, जय चाला।